शाम सुबह था असांखे लुटियो, तॾहिं बि चऊं पिया जीए भुटो। भाॼियो जेल में चोर वा छुटो, तॾहिं बि चऊं पिया जीए भुटो। ख़बर आहे चोर लुटेरा आहिनि, रोडनि जो था पैसो खाइनि, गैरनि सां था सीना मिलाइनि, सिंध जा ॿेला ॿेटा खपाइनि। सिंध लाइ केरु न सोचे सुठो, तॾहिं बि चऊं पिया जीए भुटो। जेका हींअर ॿोॾ आई, सिंध में केॾी थी तबाही, पाणी समूरो ग़लति घुमाए, असांजा घर ऐं फसल ॿोड़ाए। असांजे नाले लिस्टूं ठाहे, वॾे मथां इमदाद घुराए, असांखे हिकिड़ो मिलियो न कटो, तॾहिं बि चऊं पिया जीए भुटो। 4000 ते कणिक वठनि था, 7000 ते अटो ॾियनि था, असांजो कमंदो असांजूं सारियूं, सर्दी गर्मी असीं संभारियूं। हिते मिलूं सभु अवांजूं आहिनि, मर्ज़ी जा था रेट लॻाइनि, पाण दवा जो रेट वधाए, कूड़ा असां ते बिल त ठाहे, खाइण लाइ नाहे बचे थो अटो, तॾहिं बि चऊं पिया जीए भुटो। भुटे खे बदनाम करियूं पिया, ज़रदारीअ जो काम करियूं पिया, शहीद असां लाइ थी हुई राणी। केरु सचो आहे उन्हीअ कहाणी, केरु उन्हीअ जो केस विढ़े थो, केरु उन्हीअ जी ॻाल्हि करे थो। सॼो फिराड ऐं धोखेबाज़ी खाई पादर आहियूं राज़ी, चयो अवाम खे हक़ लाइ उथो, तॾहिं बि चऊं पिया जीए भुटो। न ईंदो जेसीं शऊर आवामी, करणी पवंदी सदा ग़ुलामी, हलणो पवंदो कंध झुकाए, न सघिबो दंग ऐं नंग बचाए। जेकर असीं अञा न जाॻिया, मजबूर सदाईं हूंदा भाॻिया, असांजा घर ऐं लोड़ा लताड़े, चोर लुटेरा ईंदा साॻिया। नेड़ी हज़ूर बख़्श सच लिखां थो, हज़ारें ॻाल्हियूं ॾुख ॾिसां थो, राज अलॻि आहे मूंखां रुठो, तॾहिं बि चऊं पिया जीए भुटो, तॾहिं बि चऊं पिया जीए भुटो।